मुझो तू अगो पोइ मुंहिंजी तरफ़ां जेको हुकुमनामो जारी करे कर असां त अर्ज़ रखण आया आहियूं। भई जोड़ी में ॾाढा था ठहो। खैर तव्हां सभिनीनि जी जेके भी पाड़े जा नेक मर्द मोतबर पंहिंजे पंहिंजे घर जा हलाइण वारा कमाइण वारा बच्चन के पालण वारो तव्हांखे गुज़ारिश ही आहे त तव्हांजे तक में काफ़ी वक्त खां वठी सियासी तब्दीली सोचन में अची न सघी आहे। हालांकि मां इहो ज़रूर चवंदो हलां त जेसि ताईं मुतबादिल क़ियादत मुतबादिल मुक़ाबले लाइ का उम्मीदवार जी तव्हांजे साम्हूं चूंड मुक़ाबले में सिलेक्शन लाइ इलेक्शन में नज़र नथी अचे तेसि ताईं हिक ॿिए खे आसरे दिलासे ते हलाइण में काफ़ी वक्त गुज़री चुको आहे। हाणे वक्त अची वियो आहे फ़कीर सिकंदर जी दुआउनि में फ़कीरी घराणो तव्हांजी असांजी गॾियल महिनत में त इस्माइल शाह जी शक्ल में तव्हांखे सूबाई नुमाइंदगो सूबाई तख़्त नुमाइंदो मिलियो आहे तव्हांजे लाइ ऐं ख़ासि तौर ते जेके भी उहे दोस्त आहिनि 15 सालनि खां उम्मीदवार जी तलाश में हुआ त उहो वक्त अची वियो आहे त पंहिंजे वोटनि जो इज़हार करे ऐं बाक़ाइदा 8 तारीख़ ते सितारे खे मोहर हणी जीअं तव्हां सितारा आहियो ईअं चमकायो तव्हां 8 तारीख़ ऐं मां त हमेशह तव्हांजे 203 ते नेशनल असेंबली ते चैलेंज ॾींदो आयो आहियां ऐं चैलेंज पियो ॾींदुसि जेसि ताईं तव्हांजो साथ रहियो मूंसां गॾु। त हाणे असल शइ खे जे तव्हां थोरो सम्झंदव त तव्हांखे अंदाज़ो थी वेंदो त हिकिड़ो ई पासो हमेशह तव्हांजे तक में अवाम जे क़ीमती वोटनि खे हासिल कंदो रहियो आहे ऐं उन वोट खे हासिल करण खां पोइ तव्हांखे इहो महसूस कराईंदो रहियो आहे त ॼण उन जी महिरबानी आहे त हू उन तक में अची तव्हांजे क़ीमती वोटनि खे वठंदो रहियो आहे जॾहिं त इएं न आहे। इन भेरे तव्हांखे बाक़ाइदा पुछणो पवंदो त तव्हां असां लाइ एतिरनि सालनि में छा कयो आहे ऐं हाणे जेको वक़्तु ईंदो उन में छा करण जो तव्हां वटि इरादो आहे। मां हिकिड़ी मिसाल ॾींदुसि त तव्हां उन में ज़रूर सोचण ते मजबूर थींदव त जॾहिं दिले जी दुकान ते मिटी जो दिलो ठहियल आहे को माण्हू वञी सौदो करण बीहे थो त दिले जी क़ीमत जॾहिं पुछे त हू चए थो 60 रुपया आहे। नंढो दिलो वॾो दिलो न नंढो दिलो त उहो उनखे चए थो वठण वारो त बाबा कुझु घटाए त उन जो केतिरो घटाए चई 10 रुपया घटाए उन जो भला 50 रुपया वठ उन खां पुछे थो भॼंदो त न वो चए थो आहे मिट्टी जो तूं खड़काए ॾिसी वठ आवाज़ भी सही आहे पकल भी सही आहे। वरी वो चए थो जे मां इहो वठी त वञा थो पैसा ॾियण खां अॻु में वरी थो पुछे पर ही केतिरे टाइम खां पोइ टुटंदो चई जे तूं न इन खे भञंदे त न टुटंदो जे भञंदे त हाणे टुटी पवंदो। तव्हां बि उहो दिले जे वापारी जो सोचियो त हो जेको जवाब थो ॾे ख़रीदार खे त जे सही हलाईंदे त बची वेंदो जे हाणे भञंदे त हाणे भॼी पींदो त दिलो बि मिटी जो ठहियल पकियल 50 रुपए में उन लाइ बि बाक़ाइदा ॾे वठ थी थिए। तव्हांजे वोट जो को क़ीमती कान्हे तव्हां ॾे वठी नथा कयो। हाणे ॾे वठ करण जो मौक़ो अची वियो आहे।
ये सैलाब में जेको इन्हनि कम लाथो आ गरीबन जो 3-3 लाख रुपया फी घर जा इन्हनि खे मिलिया उहे भी चट करे आ। जेको इन्हनि खे अनाज मिलियो गरीबन लाइ अटो मिलियो दालूं मिलियूं उहे भी सब खणी विया। जेके टेंटूं मिलियूं उहे भी सब खणी आ। सब खणी वञी विकिणी छॾियऊं या उन्हनि खे ख़राब करे छॾियऊं। हाणे जॾहिं गरीब माण्हुनि खां पुछे थो त भई असांखे छो न मिलियो, चई इन करे कोन मिलियो छो जो भुट्टो साहब ऐं मोहतरमा शहीद थी विया। हाणे छुटो किसो हाणे जे इएं तव्हांजा किसा इएं छुटंदा वेंदा इएं तव्हांजो हक़ खाईंदा वेंदा पोइ कोई सिंध चटे त विया आहिनि। बाक़ी जेको बचियो उहो आख़िरी धक अथव पोइ छल बचे अला करे ख़ैर ते। तव्हां सभिनी दोस्तनि जी वॾी महिरबानी कुर्ब का अहिड़ी वज़न वारी ॻाल्हि तव्हांखे नथा चऊं। छड़ो एतिरो था चऊं त सुजाग थियो निंड्रऊं तव्हां फिटायो जागो 8 तारीख़ ताईं फ़ैसिलो सुठो कयो जंहिंमें सिंध जी तरक़ी जो को सिलसिलो जुड़े। बाक़ी हाणे थी घणी आहे सिंधियुनि सां वधीक जे करणी अथव त गोॾूं बि न बचंदियूं। अल्लाह ताला तव्हांखे ख़ुशि रखे मिठे मोहम्मद जे सदके में ककड़नि बचड़नि खे आबाद रखे रिज़्क़ हलाल सां मालामाल करे आला मकाम अता फरमाए। आमीन या रब्बुल आलमीन। पाकिस्तान जिंदाबाद। तव्हां सभु बि जिंदाबाद।